की presented by SDM Films Production। मेहनत से दे कोई करे पढ़ाई हो करे पढ़ाई ओकरे पर सरस्वती जाली छछाई हो जाली छछाई पढ़ेला जे भी पसीना के गार पढ़ेला जे भी पसीना के गार आवेला फर्स्ट स्कूलिया में बार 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 DJ सिनोद मोतिहारी सिनोद। दिलावाटी के फेरू नया आई हो फेरू नया आई जे नाही सोची उ पाछे पछताई हो पाछे पछताई दिलावाटी के फेरू नया आई जे नाही सोची उ पाछे पछताई आज नहीं सोचबा त खाइबा तू मार आज नहीं सोचबा त खाइबा तू मार आवेला फर्स्ट स्कूलिया में बार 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 Presented by SDM Films Production। सरस्वती कृपा से गीतिया लिखैले हो गीतिया लिखैले अंगद सूरज पढ़ी गईले हो पढ़ी गईले सरस्वती कृपा से गीतिया लिखैले अंगद सूरज पढ़ी